मुख्यमंत्री जी को वो गाना सुनवा दीजिए जो अभी भी गाना सबसे ज्यादा सुना जा रहा है। से गंगा भर गईले टिकठी आपका फन्नो च कुकुर बिलार बा है बाबा खत्म रोजगार बा बाबा के दरबार बा हाथ रस के निर्णय जो हर लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का बा मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा का बा राम नाम के जाप बा और सगरो बैठल खाप बा मंदिर मस्जिद में ठानल गेल रार बा। अरे का बा यूपी में और काहे कहेलू कि यूपी में काबा सगरो त चर्चा तोहार बाना बीजेपी के फिर से बहार बाना हो 22 में योगी सरकार बाना कितनो चिल्लालू तू यूपी में काबा आई फिर योगी सरकार बाना कितनो चिल्लाला कि यूपी में काबा आई बीजेपी सरकार बाना।